अस्सलामु अलैकुम रहमतुल्लाहि व बरकातुहू। नाज़रीन, भारत में हिंदू और क्रिश्चियन लोगों की लड़ाई हुई जिसमें क्रिश्चियन औरतों की इज्जत को तार किया गया और इंडियन वज़ीर आज़म बोले तक भी नहीं, खामोश रहे, बल्कि उन्होंने अपने हिंदुओं को ही सपोर्ट किया है। आज इंडिया की सारी ख़वातीन रोडों पर निकल आई हैं और वो ये कह रही हैं कि इसकी अपनी तो बेटियां हैं नहीं, औरों की बेटियों की, कौम की बेटियों की भी इज्जत का ख्याल नहीं रखता। तो आइए दोस्तों, ये वीडियो आप देखिए, इसके बाद फिर सुनेंगे डॉक्टर जाकिर नाइक साहब से, वो इस बारे में क्या कहते हैं। आपसे गुजारिश है वीडियो को आखिर तक लाजमी देखिएगा और हमारे चैनल को सब्सक्राइब करना बिल्कुल ना भूलिएगा। ये देश चलाने वाले जो बैठे हैं, कम से कम इतनी तो शर्म करो। तुम्हें भगवान ने बेटी दी नहीं, कम से कम देश की बेटियों की तो हित कर लो, उनके लिए तो कुछ बोलो और मुंह खोलो, अपने चुप्पी तोड़ो। हमेशा कहते नजर आते हैं बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, वो सिर्फ नारा है, जुमला है और कुछ नहीं, सिर्फ ड्रामा है और कुछ नहीं है। देखिए, मणिपुर नहीं जल रहा, भारत जल रहा है, भारत का एक हिस्सा जल रहा है, हमारा दिल जल रहा है इस बात से, और शर्म आनी चाहिए प्रधानमंत्री जी को। सिर्फ इतनी सी बात से क्या मुद्दा खत्म हो गया? इसीलिए कि बार बार ये वाली बात उठती कि बेऔलादों को दर्द नहीं पता होता औलाद वालों का, कि क्या आज उस बेटी की हालत है जिसे नंगा परेड कराया गया। 20 साल की बेटी की माँ, डर लगता है कि किस देश के अंदर हम लोग अपनी बेटियों को पाल रहे हैं, किस देश में हम लोग रह रहे हैं। देखिए, जितना हमारे देश में हमारे बहन बेटी पे, हमारे लड़कियों पे, हमारे बहनों पे, हम पे जितना हम लोग पे अत्याचार हो रहा है, इसके गुनहगार मोदी जी हैं और मोदी जी गुनहगार को भागी हैं। मोदी जी गुनहगार को बढ़ावा देते हैं। मोदी जी हमारे देश के प्रधानमंत्री हैं। मोदी जी कहते हैं कि हम देश के लिए हर चीज करते हैं, तो अगर मोदी जी करते हैं तो हम लोग पे इतना क्राइम क्यों होता है? क्राइम करने वाले को मोदी जी ऐसा कानून बनाए कि क्राइम करने वाले को बीच रोड पे खड़ी करके फांसी दे, कड़ी से कड़ी सजा दी जाए। सजा से मतलब नहीं है, उसको फांसी दिया जाए। हाँ। उसको फांसी दिया जाए, चाहे कोई भी हो, क्राइम करने वाले कोई भी हो, उसको फांसी दिया जाए। किसका जिम्मेदार मान रही हैं आप? मोदी जी को। मोदी जी को जिम्मेदार मान, देश के प्रधानमंत्री हैं। हाँ, देश के प्रधानमंत्री हैं, इसीलिए उनको जिम्मेदार मान रहे हैं। इस कारण से कि अगर मोदी जी चाहें तो ये क्राइम को रुका सकते हैं। वो नहीं चाहते हैं कि क्राइम रुके, क्यों? कि अगर वो चाहेंगे क्राइम रुक जाएगा तो मोदी जी का कुर्सी भी डोलना शुरू हो जाएगा। अगर क्राइम में हम लोग उलझे रहेंगे तो इंसान क्या है? इंसान तो एक मिट्टी का पुतला है। गरीब आदमी को तो मिट्टी का पुतला बना दिया है कि जब चाहे, जब जिधर चाहे उधर घुमा लो। तो मोदी जी घुमाने का काम करते हैं। मोदी जी के पास रिमोट है, अपना रिमोट रखते हैं, चैनल चेंज करते रहते हैं। भाई ठीक है, ये हुआ है, हम इसको देख लेंगे, हम इसको सख्त से सख्त कानून करेंगे, लेकिन कुछ नहीं करते हैं। सरकार कहती है कि बेटियां सुरक्षित हैं। नहीं सुरक्षित। अगर हमारी बेटियां सुरक्षित होती, 36 टुकड़ा कैसे हो जाता? हमारी बेटियां सुरक्षित होती तो नंगे कैसे मणिपुर में कर देता? हमारी बेटियां सुरक्षित होती तो बीच रोड पे कैसे चाकू मार के मार दिया? हमारी महिलाओं के लिए कहते हैं बेटी बचाओ बेटी पढ़ाओ। बेटी बचेंगी नहीं तो बढ़ाएंगे कहाँ से? 21 वर्ष की हमारी एक बेटी जिसके साथ सरेआम बलात्कार किया गया, सरेआम उसके भाई के सामने उसका गैंग रेप किया गया, उसके परिवारजनों को मार दिया गया, फिर उनको नंगा घुमाया गया, तीनों महिलाओं को। इससे ज्यादा तो शर्म की बात कोई नहीं है। लगा बाय गॉड, लेकिन मेरा खून खौला। एक बेटी का बाप हूँ, और ना भी होता तो शायद यही कहता कि जो समाज अपनी औरतों को इज्जत नहीं दे सकता, उसे अपने आप को इंसानी समाज कहने का कोई हक नहीं। और सबसे ज्यादा शर्म की बात पता क्या है? कुछ लोग राह चलते किसी लड़की की हैरेसमेंट को भी जस्टिफाई करने की औकात रखते हैं। साले, ये बदतमीजी करने वाले लोग किसी दूसरे प्लेनेट से नहीं है, ये हमारे यहाँ से ही हैं, आपके और मेरे जैसे घरों से ही हैं। हम सबके बीच में ही घूमते हैं ये दरिंदे। अभी भी वक्त है, सुधर जाओ। याद रखना, जिस दिन इस देश की बेटी ने पलट के जवाब दिया ना, अगर तुम्हारी अकल ठिकाने आ जाएगी। अकल ठिकाने नहीं, सुधरोगे तो बात भूल जाओ, सीधा ऊपर से धार जाओगे। इस जवाब के पहले हम ये समझ ले कि तारीख में हम पढ़ेंगे खवातीन के साथ क्या सलूक किया गया है, वो हम जान ले, फिर हम जवाब पे आएंगे। अगर आप बेबीलोनियन की तारीख पढ़ेंगे, हिस्ट्री ऑफ बेबीलोनियन सिविलाइजेशन, उसमें यह लिखा है कि जब भी कोई मर्द कत्ल करता था, उसको सजा मिलने के बदले उसकी बीवी को सजा मिलती थी। अगर आप ग्रीक सिविलाइजेशन पढ़ेंगे, उसमें एक खातून थी जिसका नाम था पेंडोरा, एक इमेजिनरी वुमेन थी पेंडोरा, जो ग्रीक लोग कहते थे उसके वजह से सारी मुश्किलात जो दुनिया में है वो इस खातून की वजह से है। उनका एक तसव्वुर था जो गलत था। और इस ग्रीक सिविलाइजेशन में खातून की इज्जत ही नहीं थी, वैश्यापना काफी कॉमन था, आम था। अगर आप रोमन सिविलाइजेशन पढ़ेंगे, उसके अंदर भी न्यूडिटी एंड प्रोस्टिट्यूशन वाज वेरी कॉमन। नंगापन और वैश्यापना बहुत आम था। खवातीन लोग सिर्फ मजे के लिए इस्तेमाल किए जाते थे और छोड़ दिए जाते थे। अगर आप इजिप्शियन सिविलाइजेशन पढ़ेंगे, उसमें खवातीन को यह कहा जाता था कि वो शैतान की एक निशानी है,
اگر آپ عرب سویلائزیشن پڑھیں گے قرآن نازل ہونے کے پہلے عربستان میں یہ حال تھا کہ اکثر جب کوئی لڑکی پیدا ہوتی تھی اسے زندہ گاڑ دیا جاتا. الحمدللہ ثم الحمدللہ قرآن نازل ہونے کے بعد یہ جو غلط کام بند ہو گیا. افسوس کی بات ہے کہ اپنے ہندوستان میں اب تک ہے. اسلام ایک وہ مذہب ہے اور محمد صلی اللہ علیہ وسلم وہ شخص ہے جن نے خواتین کا عہدہ اونچا کیا. الحمدللہ انہیں حقوق دیے, انہیں رائٹس دیے, لیکن اس کے ساتھ یہ بھی دکھایا کس طریقے سے اس حقوق کو قائم رکھے, کس طریقے سے اس عہدے کو قائم رکھے. ایک ہوتا ہے کہ کہنا کیا کرنا, اور کس طریقے سے اس کو قائم رکھنا وہ بھی بہت ضروری ہے. تو اسلام نے یہ بتایا کہ جب الحمدللہ خواتین کو اٹھایا گیا ہے اور کلی طور پہ عام طور پہ مرد اور عورت اسلام میں برابر ہیں, کچھ چیز میں مرد کا درجہ اونچا ہے, کچھ چیز میں عورت کا درجہ اونچا ہے, لیکن کلی طور پہ دونوں برابر ہیں. تو جب اسلام نے قرآن نے عورت کا درجہ اٹھایا, انہیں یہ بھی چیز دکھائی کس طریقے سے اس سٹیٹس کو برقرار رکھے, اس عہدے کو برقرار رکھے. اور اکثر لوگ بات کرتے خواتین کے حجاب کے بارے میں. اللہ سبحانہ و تعالیٰ قرآن مجید میں پہلے مرد کے حجاب کے بارے میں ذکر کرتے, پھر عورت کے. اللہ تعالیٰ فرماتے سورہ نور میں سورہ نمبر 24 آیت نمبر 30 میں کہ اے مومن مرد, اے مومن, جب بھی آپ کسی خواتین کو دیکھیں گے تو نظر نیچے کرو. اس کا مطلب جب بھی کوئی مرد خاتون کو دیکھتا ہے اور کچھ بھی غلط خیالات اس کے دل میں آتے ہیں, امیڈیٹلی قرآن کا حکم ہے کہ نظر نیچے کرو. ایک وقت ایک مسلمان ایک لڑکی کو گھور کے دیکھ رہا تھا, تو میں نے اس سے کہا بھائی صاحب آپ کیا کہہ رہے ہیں, یہ حرام ہے. تو اس نے کہا کہ ہمارے محمد صلی اللہ علیہ وسلم نے کہا کہ پہلی نظر معاف ہے, دوسری حرام ہے. میں نے اب تک آدھی نظر بھی پوری نہیں کیا. تو محمد صلی اللہ علیہ وسلم حدیث میں فرماتے ہیں کہ پہلی نظر معاف ہے, دوسری حرام ہے. اس کے مطلب یہ نہیں کہ اب 10 منٹ تک کے لڑکی کو گھورتے رہو بنا پل کے جھپکائے اور کہیں گے کہ نظر پوری نہیں ہے. محمد صلی اللہ علیہ وسلم کہنا یہ تھا کہ اگر آپ انجانے میں کوئی خاتون کو دیکھ لیتے ہیں, لڑکی کو دیکھ لیتے ہیں, تو جان بوجھ کے اس کے طرف پھر سے مت دیکھو, اس کے خوبصورتی کو دیکھنے کے لیے جان بوجھ کے واپس سے مت دیکھو. دوسری آیت قرآن مجید کے اللہ تعالیٰ فرماتے ہیں سورہ نور میں سورہ نمبر 24 آیت نمبر 31 میں کہ اے مومن عورتیں, اے مومنہ, آپ جب بھی کوئی مرد کو دیکھے تو اپنے نظر نیچے کرو اور اپنے سر کے اوپر جو کپڑا ہے یا دوپٹہ ہے اسے اپنی چھاتی کے اوپر ڈھانک لو, اور اپنی زینت کسی کو بھی مت دکھاؤ, صرف اپنے شوہر, اپنے بیٹے, اپنے والد, اور ایک بڑی فرشت ہے جو محرم جس سے شادی نہیں کر سکتے وہ دیا گیا ہے. عام طور پہ حجاب کے لیے 6 فرائض ہیں, 6 نقطے ہیں, 6 پوائنٹس ہیں. نمبر 1 ایکسٹینٹ اورا, جو مرد کے لیے ہے کم از کم ناس سے لے کے گھٹنے تک, اور خواتین کے لیے پورا جسم ڈھکا رہنا چاہیے, صرف جو دکھ سکتا ہے وہ چہرہ اور ہاتھ. کچھ علماء کہتے ہیں یہ بھی ڈھکا ہونا چاہیے. باقی 5 باتیں خواتین اور مرد کے لیے یکساں ہے. دوسرا پوائنٹ, جو کپڑے وہ پہن رہے ہیں وہ اتنے پتلے نہیں ہونا چاہیے تاکہ کوئی اس کے آر پار دیکھ سکے. تیسرا پوائنٹ, ایسے کپڑے چست کپڑے نہیں ہونا چاہیے جس سے جسم کا ڈھانچہ دکھ سکے. چوتھا پوائنٹ, کپڑے اتنے بھڑکیلے نہیں ہونا چاہیے کہ دوسرے جنس کو متاثر کرے. 5واں پوائنٹ, کپڑے غیر جنس کے, عورت مرد کے کپڑے نہ پہنے اور مرد عورت کے کپڑے نہ پہنے. اور چھٹا کہ کوئی غیر مسلم کے کپڑے نہ پہنے جو اس کی نشانی ہیں. یہ 6 پوائنٹ ہے حجاب کے, 6 نقطے ہیں, 6 فرائض ہے حجاب کے. اور اللہ سبحانہ وتعالیٰ فرماتے سورہ احزاب میں سورہ نمبر 33 آیت نمبر 59 میں, یا نبی کہہ دو اپنے بیٹیوں سے, اپنے بیویوں سے اور مومنہ سے, مومن خواتین سے, کہ جب بھی وہ باہر جائے تو جلباب پہنے, اپنے آپ پہ اوڑھ لے جلباب, تاکہ لوگ انہیں پہچان سکے اور
उन्हें परेशान न करे. People will not molest them. क्या लोग उन्हें पहचाने और उनकी इज्जत से न खेले.